ए, पानी गिरत कर दे। आय, कतका चुअत हे। यहाँ दे पानी हा कतका चुअत, छानी मन हा दे। काली कहा तो छाने छा दे जी, छा दे। बेंदरा मन अतका कूदे तभो ए आदमी ल होश नहीं हे। एला ना पानी चुअत ती जगह लहूं तब एला समझ आही। अब पता चली तोला, कहाँ कहाँ थक गे हूँ। अरे, ओहो। एकदम चुहत हे घर ह वो। हाँ, घर ह चुहत हे वो। तोला कब के कहत हों, छाने छा दे जी, छा दे, चुहत हे, तोर कान में जुआं भी नहीं रेंगे एको कन। अब कैसे करबे वो, झोपड़पट्टी घर हे, बेंदरा मन कूद काद देथे। पैसा कौड़ी कहीं रहितिस, त एक घर दुआर ला मैं बनवा लेतेंव, छाब मुंदवा डरतेंव। अब पांच पैसा, पैसा कौड़ी नहीं हे, खपरा बर तक पैसा कौड़ी नहीं हे। अब सबेरे कुन कैसनो भी करके एकर बूता ल बनाबो, कहीं सोचबो विचारबो। ऐसे कर ना, काय? ते अंदर डहन देख ले, जेकर नी चुहत तेकर ते सुत जा भुइयां में, तेकर महूं पानी चुचवात हे, तेकर खटिया ल खींच लेथों, एदे कर महूं तिरछा कन आराम कर लेथों। जोरंग झन, तोर जोंगे के सोय का सोते, जा तो मैं भीतरी में देखूं। ए साले, ले देख रात कटिस गा। का करूं, का नहीं करूं, तइसे लगथे। आय, घरो ह नंगा चुचुआत हे। रात भर साले सोए वोए तक नहीं मिलिस हे। का करूं, का नहीं करूं। सुन तो वो, आ तो। काय हो? आ ना, बैठ ना। काला बैठू? ते तो रात भर फसर फसर सोहस, हम तो बैठ बैठ के पिता देन, पूरा घर चुहत हे तेमे। अब कैसे करबे? पैसा कौड़ी रहितिस त घर कुरिया ले बनवा डरतेंव। पांच पैसा, पैसा कौड़ी तक नहीं हे। कांड़ में आर मन ह सब सड़ गल गे हे। खपरा बर पैसा नहीं हे। त सुन तो, एक ठन बात रहिस वो। का बात रहिस? अब एक घर दुआर हे, आय, अउ पानी में इसने चुचुआत हे, कोई घर वर भसक जही, त हम ही मन दब के मर जतेन। अगर पैसा कौड़ी 1 लाख रुपया तहू दे देती ते। दादा, 1 लाख? हाँ। मोर दाई मोर भाई तो कर्जा खाए, जो तोला पैसा दी। अरे, धीर लगा के छूट देबे वो, आय, कमा कमा के छूट देबो पैसा ला। हम तोला नहीं कहत हन कि वो फोकट में दिही कहिके। अरे, धीरे धीरे करके दू दू चार चार पैसा जोड़ जोड़ के सकेल के दे देतेन, ऐसे मोर विचार होत हे। ते कमाते त घर नहीं बनतिस, घर में बैठ बैठ के खाबे त काला बनतिस। मोर भाई दादा मन ला मांगहूं त का मुंह लेके मांगे ल जाहूं का मैं, तेला बता। अरे, पूछ ले में कन बात करे में का हे, आय? अउ हम ही मने घर भसक गे, तिही मर गे या मिही मर गे, गोड़ हाथ टूट गे, फूट गे, आय? त कैसे करबो ते सोच न भाई, ज्यादा नहीं, थोड़ा बहुत तक दे देतिस। गलत बोलत हों का? नहीं बने का, पर मैं हा भैया लगाहूं त भैया मोर संग गोठियाही। आय? गोठियाही भैया। काबर बात नहीं करही? काबर मैं ओकर मन के तो नाम ला बहुत जग जग ले रोशन करके आ हूँ। बिल्कुल, आहा त का हो गे भाई, ये तो 1 लाख रुपया दे दी त का फरक पड़ जाथे? आय, हम तोला वो हिस्सा बांटा ले बर थोड़े कहत हन रे भाई, ये उधारी के तौर पे कहत हन, हाँ, 1 लाख रुपया। हाँ। नहीं, तहूँ बने कहत हो, पर भैया ले ना फोन लगाहूं मैं हा। अब बात करके देखूं। ए नोनी, ए नोनी पायल। कोनो चिल्लाथे का जी? देख तो, देख तो। हाँ, भैया का आवाज लगत हे। ऐसे का? हाँ। आई, आओ ना भैया, अंदर आओ। हाँ, हाँ, हाँ। सब बने बने का? सब बने बने, बने। हाँ। चला, चला, चला घर में बैठ। हाँ, हाँ। चलो, थोड़ा उतार दो। हाँ, हाँ। चला, चला, चला। हाँ। देख, पानी देवो। अउ पानी बादर कैसे हे तुंहर डहन? बनेच बरसत हवय। आय? तुम्हारा बरसत हे। बैठ। हाँ, हाँ। बैठ, बैठ ना पायल, बैठ। ले बैठो भैया, सब मैं चाय वाय बनाती हूँ। आय? चाय वाय बनाती हूँ कथी। ऐसे कर, ले ना बना लेबो, 5 मिनट तो रुक, अब पानी दे डले हे। अब ये देख ना, हाँ। अब हमरो डहन तो पानी बादर के कारण परेशान हे। हमू मन रात भर सोए नहीं हन। हाँ, कैसे का? ये तो बेंदरा उंदरा मन पूरा कूद काद देथे। हाँ। कांड़ में यार मन तक सड़ गल गे हे। हाँ। अउ रात भर तो सोएच नहीं हन भाई। सही बात हे, बाऊ का हमरो जी भर चलत हवय। हाँ, हाँ, तो मैं ये कहत रहे हवं। हाँ, हाँ। ये घर थोड़ा सा कमजोर हो गे हवय। बहुत कमजोर हो गे भैया, हाँ। पानी बादर वादर गिरही उरही ते चपकाए के। तो देख ताक के बनवा नहीं लेते का? अब कैसे करबे भाई, अब पैसा कौड़ी कहीं रही जतिस। हाँ। अब महूं हा बीमार उमार पड़ते रहिथों। तबियत ह बीच बीच में तबियत ह खराब उराब हो जाथे। हाँ। अब जतना कमाथों ते बस पानी पसिया ल पी लेथन। हाँ। अउ तहन मोर दवाई पानी में लग जथे। अब काय बात हे, अब काय काम से आय हस? मैं एक अब बहिनी ल बता भाई, मोला मत मैं बता एक भाई। कहिथंव पायल बहिनी। हाँ, बता न भैया। एक तो मोरो घर बोजा गे हवय। हाँ। अउ ओला मैं हा एक सौदा कर डरे हवं। कतना म कर डरे हो भैया? ओला 5 लाख म कर डरे हवं, खिलावन धूरी तीरा। अच्छा। त ले ले गा, हाँ। जमीन ला ले दे करके खंदे हो। अच्छा। हाँ, तो कर्जा मोरो हे, हाँ। घर ला बनवाहां। अइसे कहिके वो जमीन ला डोलावत हंव। त सुनो ना भैया। हाँ। मैं हा ये कहत रहेंव। का कहत रहे? ते हा घर ला, उहाँ घर ला बनाहूँ करके कहत हो, हाँ। है ना भाई? हाँ। त मोरो घर हे दे पूरा टूटत फूटत हे भैया, अब नान नान, हाँ। तोर भांची भांचा हाबे। हाँ। अब पानी बरसात के दिन आ गे हे, हाँ। चूहे के मारे ह रात भर सोन नहीं हमन ह, हाँ। उहाँ, त मोला 1 लाख रुपया ते त वही कहे चाहत रहे हंव, हैं? सुन ना भैया, मोर पूरा बात ला सुन ले। अब का बात हे, सुने मैं तोर बात ला पूरा पता के रे। एकरे सेती भैया, भैया, भैया कहिके मोला सुन ना भैया, मैं, हाँ। वइसन नहीं कहत, मैं तुम्हाला ना का कहत हस? कर्जा के रूप में मांगत हंव भैया। कर्जा ए बहिनी भाई के रिश्ता हे का ई हवा? कइसे करबे भैया, महूं कइसे करबे? गरीब हरों, देख, हाँ? त एक आध कन तोर, ए, महूं कर्जा के रूप से मांगत हंव, मोर घर जइसने ठीक। का कर्जा ला देबे त हाँ, नहीं दे सके, नहीं छूट सके। ये जगह चोर हे, कोढ़ हे, हैं? अइसे मत, मैं कमाहूं ना। तैं का कमाबे? हैं? तैं का कमाबे? गुस्सा भगवत हे, धरे दो लोटा के पानी उड़ी ला। भैया, अइसे मत करो भैया। हाँ भैया, भैया। चाय पानी, हाँ, बनाओ ना। चाय पानी नहीं पिया तोर घर में, तब पैसा के ले बर जी, पैसा के भूखे हावत। मैं पैसा के भूखे नहीं करबे त मत करबे, 10 का पैसा, पैसा, खाली पैसा के बहिनी के, मैं हला पोटा था, त तैं पैसा, पैसा कहत। एला कमाए बर नहीं भेजत हस। त मैं तो कर्जा मांगे रहेंव भैया, ये का कर्जा? ये भाई बहिनी के रिश्ता हे का कर्जा? पर कतका मुंह मांगा तोला देते, 1.25 लाख रुपया देते, लेकिन ये कमाही तब ये तो जाना चोट्टा तैं, 1 लाख रुपया कमा, नहीं हो सलाह का तो तही सब खेला करावत हे। अब का रुका, रुका कइसे? हैं? आग बबूला कर देथंव शरीर ला। रुक जा ना, रुक जा। मैं तो चार पहर रात ले रुक जा। नहीं रुका मैं, का चार पहर रुक जाऊं? ये देखे सब। नहीं, ते देखे, हाँ? ले दे के मोर भाई मोर घर में आ रहिसे, न मोर घर के एक गिलास पानी पीस, न एक कप चाय पीसे, तोर कहे से पैसा मांगे मोर भाई पे देखे, मोर भाई बहिनी के रिश्ता ल ते टोड़वा देस, अब तो छाती में ठंडा पहुंचिस होही। अरे दादा, कोन से ओला हमन हा, अरे उधारी त मांगे रहेन ना, उधारी मांगत रहेन, घर दुआर ल बना लेबो कहिके, एदे छवा लेबो कहिके, धीर लगा के पैसा कौड़ी छूटबो अइसे कहिके, कोई बांटा हिस्सा नहीं ले बांटा हिस्सा नहीं मांगत, जब मोर भाई मोर घर में आइसे, तभे तो पैसा के बात ला बोलना रहिसे, अउ महूं बेवकूफ तोर कहे से ओला पैसा मांग लेंव, अब दे 2 दिन के बाद राखी ले, त मैं कोन ला राखी पहिनाहूं? बहिनी घर गे रहेंव, ये साले ह बिलई कस सार काटत हे। का मुंह लेके मैं गे रहेंव, हाँ, शासन लगा दे, लेकिन नहीं, मोर बहुत बड़े गलत होगे। का करे? अब ये चीज अरे बाबूलाल चाचा, कइसे एकदम उदास बड़बड़ात हस गा? जय राम गा। जय राम, जय। का हो चाचा? अब का करबे भतीजा? बता न दादा, का बात हे, कइसे बात हे? कर्जा हो गे हे। हाँ, भतीजा। तोर, तोर। हाँ। तो खिलावन धूरी के पास ना। अच्छा, अच्छा, अच्छा। 160 डिसमिल जमीन तेला निकालत। निकालत। सौदा पानी हो गे। अब बहिनी घर गे रहेंव मैं, वो पायल इहाँ। हाँ, हाँ, अच्छा, हाँ। अउ जगह चोट्टे जानत तो हस। वो जानत हंव, हाँ ना? तमाम ला। तो अब ओला कहे दस्तखत कर देबे कहिके। अच्छा, बेचे त? बेचे, हाँ, त। त का कहिस? का कहत हे कि 1 लाख रुपया तैं मोला देबे। त काबर मांगत रहिस? एक झन तोर बहिनी, काबर झगड़ा हो रहे? 2 दिन बाद राखी हे, तोर आगे हे रे। वही के बात मैं सोचत रहेंव। हाँ, तो वही बहुत कहा था। त भाई तैं देख, हाँ। ओकर सरकार लगाए सब बर हिस्सा देगा। वही मोर बुद्धि नहीं। हाँ। अब तो लड़ाई झगड़ा करके आ गे। आ गे। वो बेचारी हा, तो अपने तहीं बतात हे, हाँ। कि 1 लाख रुपया मांगत रहिस कहिथे। हाँ। तो 1 लाख रुपया ला दे देते तो काय हो जाते? हाँ। अब वो सियान बुद्धि, असली बुद्धि खसी, साबुती नाश तो पीछे। अब ओला एक काम करबे, ओला तैं सिखाबे कहूँ ना। हाँ। ओकर दमांद हो सिखाही तो पूरा हिस्सा ले लिही। तो देख ले कोठी रास्ता बताते कहाँ पे। हाँ, तो रास्ता पर एक ठिए हे। हाँ। तैं जइसे झगड़ा करके आए हे। हाँ। तो एक काम कर, तिहार के दिन सब बहिनी भाई घर जाथे ना, सामने राखी तिहार। हाँ, हाँ। राखी तिहार के दिन हाँ, हाँ। सब बहिनी भाई घर आथे। हाँ, हाँ। तो तैं ओकर घर में जा। हाँ। अउ घर में जाके, हाँ। एडवांस लेते में पैसा ला 50,000 बहिनी भी तोला देत हंव। दे देत हंव। अउ प्रेम से। हाँ। अउ एक झन तोर बहिनी ला। सही बात। कका, एक बहिनी का हाथ लगे। ए, बहिनी का हाथ लगे। सुख दुख के साथी। बहुत, बहुत, बहुत। आज देखते तो खेती किसानी सब ला बेचारी ह कमाथे। सही बात हे। गरीबी घर में दे ही दे हे। दे दे। तो का हे, त तिहार के दिन चल देबे। चल देबे। अउ तिहार के दिन जाबे ना, बढ़िया, हाँ। अच्छा अच्छा कष्ट ह दूर हो जाथे, राखी वो दिन तोला बांधही ना, हाँ। तो ओकर आत्मा शांति मिलही, शांति। पैसों के नाम नहीं ले। हाँ। पहली ना नाम ले, देख ले। सही बात। ओकर बाद फिर कहिबे, "दे बहनी, मैं तोर पैसा तोर के मोबाइल से ट्रांसफर करवा दूँ।" हाँ। तैं हड़बड़ा मत, तोर घर ला बनवा लेबे। हाँ। अउ दे दिन आए के मन हे, त आबे बहनी दस्तखत करे ले, पूरा तोला आधा हिस्सा दे, जितना है सब ला। ये जेन बात समझावत हस ना, हाँ, हाँ। ये पड़ोसी घर के लड़वाथे, लेकिन ऐसे तैं भतीजा, हाँ, तो हमला काय लड़वाए नहीं आए ना जी। बहुत, बहुत अच्छा तैं है। हाँ। ये रास्ता हे बता है। हाँ, सही बात हम बताथन ताकि ओकर काम बन जाए भाई। बन जाए भाई। विवादित करबे तो सब बांट ली, ले, घरो बांट ली। ले ना हो जाए एक दिन तोर घर में, हाँ। हाँ, हाँ। और तो चाय पिए आ जाबे मोरो घर में, बैठ जाबे, हाँ। ठीक है, मोर काम समझाना है, हाँ, हाँ। 2 दिन बाद राखी है, हाँ, मोर हिसाब से तो ओकर घर में जाबे ज्यादा अच्छा रही। हाँ, हाँ। ठीक है। बिल्कुल, 2 दिन के बाद मैं जाऊँ। चलो, चलो, ठीक। हाँ, हाँ। पायल, ए पायल, पायल, कइसे एकदम उदास असन बइठे हस ओ? चिटपुट नइ करत हस, का होगे तेमे? काय रे, काय बात हे तेला बता ना भाई, हैं? अरे, काबर सोचत हस, काबर, काय बात हे ते मोला बता ना भाई। अच्छा, ठीक, ठीक। आज रक्षाबंधन हे ना? हैं? त काय विचार हे तोर? काय विचार हे? बता ना भाई, बता ना, तैं बता ना। अगर तुमन कहो तो मैं भाई घर में जाऊं। का बोलेस? अगर तुमन हाव कहि के भेजहू त मैं भाई घर राखी बांध के आऊं। जाए कोई जरूरत नहीं है। तैं जाबे, एक तो इहाँ ले लड़ बड़ के गे हे, 1 लाख रुपया बर आए हमला दे नहीं सकिस, वो उधारी मंगे हे। अउ तैं हा राखी बांधे जाहूं के कहिबे, उहाँ जाबे त तोर गोड़ हाथ ला मोर घर में दरवाजा मत चघना कहिके ताली ठोक के गे तोर भाई हे, जाबे तुही मार धार डरही। हैं? अब तैं जाहूं कहिथस त तैं जा भाई, मैं तो नहीं जाऊं, न मैं पूछों भी नहीं ओकर बारे में, अतिक मोह माया हे, त तैं जा, मैं तो नहीं भेज सकूं। जान दो ना जी, साल भर के तिहार हे, मैं अब भाई राखी अभी तक 12 बज गए, वो अभी तक आए नहीं है। अब ओला तैं जान, तोर काम जाने, लेकिन मोर तो इच्छा नहीं है भेजे के, ना मैं भेजना चाहूँ। तोला का फरक पड़ी जी? तोर बहिनी आही सांझ को, तोला बांधी, चाय पीही, अउ ओकर बाद मटकत चल दिही, तो तोला बहिनी के एहसास नहीं होथे, मोर दरद पीरा है नहीं। अरे सब ला अपन अपन भाई बहिनी के दरद पीरा होथे। हमन कोन से अइसे गलत शब्द बोल देन, तेमे ताली ठोक के तुम मोर दरवाजा में मत आना कहिके ठोकर मार के गे, नहीं गे, बता ना। ठीक है जी, वो गुस्सा में किहिस ना, तो मोर भी तो फर्ज बनथे जी। वो हाथ 12 बज गे नहीं आए, सुबह के रास्ता देखा तो मोर भाई के। अगर तुमन कह दे तो चलते तो मोर साथ में, तो एक कन आ जाते बांध के। नहीं, नहीं, मैं नहीं जा सकूं भाई। मोर से मैं कैसनो करके काकरो दरवाजा उरवाजा में जाके मैं सूत जाहूं, लेकिन घर फूट जाही त काय करबो, लेकिन मोर से हो ही नहीं सके भाई। मैं भेजना भी नहीं चाहूं और जा भी मत। हाँ। अरे, कोन हे? अरे, ए, तोर भाई आहे, तोर भाई आहे, जा। तैं मजाक मत कर मोर साथ। अरे, आहे पगली, देख तो। नोनी। वो देख, वो देख। सही में? सही में तोर भाई आहे। नोनी पायल, ए नोनी पायल। भैया, तैं? हाँ, हाँ। तैं हस भैया? झन रो, झन रो बहिनी, झन रो। मैं तो सोचे रहेंव भैया कि साल में तोला नहीं झन रो बहिनी, झन रो। मैं ह कभी जिंदगी में नहीं छोड़ंव। माँ बाप पैदा कर दे हे बहिनी, झन रो, झन रो। ले, ले, चुप जा बहिनी, चुप जा। बस ये गलती हो इसका भैया। नहीं रो बहिनी, नहीं रो। 12 महीने के तिहार कोनो भाई छोड़ दे, लेकिन मैं भाई नहीं छोड़ंव। मुझसे गलती तो माफ कर। नहीं, नहीं, नहीं बहिनी। ले, चुप जा, चुप जा। ले, चुप। झन रो, झन रो। आओ ना भैया। हाँ। बैठो। बैठो, बैठो। बैठ, बैठ, बैठ। बैठो भैया, मैं चाय बना दूँ। हाँ, हाँ। हाँ। और सब बने बने? हाँ, सब बने बने हवे। मैं ये सोचत रहेंव, हाँ। बाप के डांट फटकार के तो चल दे रहेंव। हाँ। लेकिन बहिनी के मया हाँ। और भाई के दुलार, सही बात। एला कभू दुनिया में नहीं पावय। हाँ। एखर सेती कहिथे, रक्षाबंधन ऐसे बहुत बड़े त्योहार हे। हाँ। कभी भी भाई बहिनी के जो व्यवहार हे, वो ह नहीं टूटे। सही बात। मैं गेंव ना घर में, हाँ। इहीच ला मन में सोचत रहेंव। तो भतीजा रहिस हे परिवार में के, वो राजकुमार भतीजा। अतेक 45 साल, 60 साल मोर उम्र हो गे हवय। हाँ, हाँ। लेकिन मोर बुद्धि नहीं पूरी। अच्छा। ला, चाय बनिस का वो? ला नोनी, ला, ला। ले चाय। ले, ले। ले बा। तो बने बने। हाँ, हाँ, ठीक। हाँ, महूँ तो तबियत बीच बीच में खराब होत रहिथे। जी, माहौल अब ले दे के आजेच बने लगिस थोड़ा, तेकर बैठे खटिया में। बहिनी पायल। हाँ भैया। अब ऐसे बहिनी। हाँ। आज बहुत बड़े त्योहार हे। हाँ भैया। है ना? हाँ। तो राखी वाखी नहीं ले हस बहिनी? भैया, मैं तो राखी बांधे बर कब के तैयार करके रखे रहेंव। देखत रहेंव, भूखे प्यासे बैठे हंव भैया, मोर भाई नहीं आते। नहीं, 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 मैं नहीं छोड़ंव बहिनी, मैं ह तोला नहीं छोड़ंव। मैं राखी लेके आत हंव। हाँ, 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 ले, झन रो बहिनी, दौड़ लेके आ। भाई बहिनी के प्रेम ह बड़ होथे। हाँ। का करी? हाँ। लेकिन ये तन हा के दिन के जिंदगी हे। 4 दिन के। सड़हा चीज हे, सड़हा चीज, बस, है ना? बस। नाराज झन हो तुहू मन, हाँ, हाँ, है ना? हाँ। काबर कि तुहू मन एक ठो परिवारेच। ले ना बहिनी। ए हो ले। हाँ, हाँ, ले ना, घर में खाबे। ले ना, ले ना, हाँ। संग में दिया। ले। ए, बहिनी। हाँ भैया। जो दिए बहिनी। एक काम करे बहिनी। हाँ। ये दे ला रख। है ना, ये पैसा झन समझबे। ये हा रक्षाबंधन के, त जेन दिन आबे, हाँ। ये दे आज तिहार हो गे। हाँ भैया। कल आ जाबे, दोनों के आ जा, हाँ। हाँ। मुँह मांगा जेन भी कहिबे, आधा हिस्सा तोला मैं देबर तैयार हवं। एक बात बोलों भैया? हाँ। मोला हिस्सा विस्सा कुछु नहीं चाहिए। हाँ। मोर वहाँ लइका हे, मोर फूल भतीजा भतीजा हे, हाँ। ओ मन खाही कमाही। हाँ। मैं हिस्सा ले का करूँ भैया? मोर वो घर में एक लोटा पानी बने रहय, हाँ। तुहर मया दुलार बने रहय, हाँ। तोर हमेशा जिंदगी भर तोर हाथ मोर सर पे रहय। हाँ। मोला ओकर सिवा का चाहिए? मैं तो सिर्फ कर्जा के रूप से मांगे हंव तैं वो समय आ रहे हे बहिनी, 1 लाख करे रहे ना, हाँ। तो मैं ह जतका हो सकत हे, ये छावनी उजार के, हाँ। ये दे गर्मी के दिन आवत हे, हैं? तो सब ले ला बना देबो, अउ बना करके बढ़िया लोहा वोहा गिरवा डरबो। हाँ। नहीं जी? हाँ, हाँ, बहिनी। हैं? हाँ। 1 लाख के जगह से 2 लाख रुपया लगे। हाँ, हाँ, है ना? हाँ। तेला लगा देबो। ले, ठीक हे बहिनी, जात हंव। ले ना, हाँ। त आज रात भर रुक जातेव। हाँ। आज रात भर रुक जातेव, अब काली बिहनिया किन्नी चल देतेव। नहीं बहिनी, काबर? हाँ। कि अब त्योहार के दिन हे, हाँ। तो मोला जाना जरूरी हे, अच्छा, है ना? ठीक हे। वो जो रास्ता बताए हे, वो मार्ग बताए हे, वो मार्ग ह मोर लिए बहुत ले चलो, ठीक हे। है ना? ले फिर। ले बहिनी, जात हंव ना? हाँ। हाँ भैया, आत रहूँ ना? हाँ, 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 बहिनी। ले बा। ले चलो।